भोजपुरिया समाज चैनल में आप सबके स्वागत बा। भोजपुरी के तमाम खबर सबसे पहले जाने खातिर भोजपुरिया समाज चैनल के सब्सक्राइब कर दी और घंटी पर जरूर दबा दी। जय भोजपुरिया समाज। जी हाँ भैया, अभी के एक वीडियो में आप सबके बीच हम पवन सिंह के नया सुपर हिट गाना जाना गाना के बोलबा मूड बनने में टाइम लगता है। जी हाँ भैया, वीडियो सॉन्ग के हम रिव्यू करे वाला बानी। ये वीडियो मतलब एक गाना के बारे में बहुत कुछ आप सबके बतावे वाला बानी, जो की एक तरह से हम रिव्यू देवे वाला बानी ये गाना के बारे में। तो चलिए भैया स्टार्ट कर लिया रिव्यू। तो सबसे पहले आप सबके बता दी कि पावर स्टार पवन सिंह के गाना मूड बनने में टाइम लगता है, जो की वीडियो सॉन्ग आप सबके बीच रिलीज हो गई, जो की वर्ल्ड वाइड रिकॉर्ड्स भोजपुरी यूट्यूब चैनल पे। जी भैया, यही यूट्यूब चैनल पे गाना रिलीज हो गई और बहुत ही अच्छा व्यूअर्स जा रहा बटे। 15 घंटा में ये गाना की 1 मिलियन व्यूअर्स मिलल बा, जो की वीडियो सॉन्ग के। और आप सबके बता दी कि भैया ई गाना के डायरेक्ट वीडियो सॉन्ग रिलीज भइल, ऑडियो सॉन्ग रिलीज ना भइल हुए, तो ये बहुत ही खुशी की बात बटे। और साफ तौर पे बता दी भैया, ई गाना के गईले बने पवन सिंह और प्रियंका सिंह। और ये गाना में परफॉर्मेंस के बात कइला तो पवन सिंह और काजल राघवानी बाड़लो, जो उनकी परफॉर्म कइले बाड़लो। और आप सबके बता दी भैया, ये गाना के लिखले बने आजाद सिंह और ये गाना में म्यूजिक दिल बने कैलाश आर दास जी। जी हाँ भैया, अब चलिए आप सबके बता दिए गाना में बहुत कुछ बात जो की आप सब जान लीजिए। अभी आप सबको बता दिए में पवन सिंह और काजल राघवानी के कपड़ा जो की बिल्कुल एक ही रंग के बाद जो की बहुत ही खूबसूरत लग रहा बा। और बैकग्राउंड में भी काफी अच्छा भैया पेंटिंग उंटिंग भी देखावल गइल बा गाना में। और साफ तौर पे बता दी भैया, बैकग्राउंड में लड़की और लड़का लोग सेम कपड़ा में और बहुत ही अच्छा परफॉर्म कइल बड़ो, जो की बहुत ही खूबसूरत वीडियो में लग रहा बाटे। और मैं पवन सिंह के आप सबको बता दी आवाज के साथ साथ में पवन सिंह के आवाज में आप सबके रैप भी सुनने की मिली, जो कि आप सब सुन ले भी हो कि बहुत ही अच्छा रैप बाटे भैया। जी अब पवन सिंह हमें रैपिंग भी कर रहा बने। और साफ तौर पे जब पवन सिंह डायलॉग मार रहा बने तो बहुत ही खूबसूरत लग रहा बा। पवन सिंह हूँ बेटा मूड बनने में टाइम लगता है। जी अब ये डायलॉग बहुत ही फेमस भइल बटे और ये डायलॉग पर गाना भी आ गइल बटे, जो की बहुत ही श्रोता पसंद करल बड़ो। तो भैया पवन सिंह और काजल राघवानी के में जोड़ी आप सबके बहुत ही पसंद आई, काहे कि भैया बहुत ही अच्छा काजल राघवानी डांस के लिए बड़ी और पवन सिंह भी, और लुकिंग भी दोनों आदमी के बहुत ही खूबसूरत बटे, डांस भी बहुत खूबसूरत बटे। और पवन सिंह और प्रियंका सिंह के वॉइस यानी आवाज भी बहुत ही सुंदर बटे। और आप सबके बता दी भैया, ये गाना के कोरियोग्राफी भी बहुत जबरदस्त करावल गइल बटे। ऐसे कहीं तो डायरेक्शन भी बहुत तगड़ा भइल बटे। ये गाना के म्यूजिक भी बहुत जबरदस्त बटे भैया। और ये गाना की एक एक कड़ी बहुत ही जबरदस्त बटे, काहे के लिए ये गाना में आप सबके बता दी डायलॉग भी दिया गइल बटे, गाना भी दिया गइल बटे, और साथ ही तौर पे भैया ये गाना में रैप भी दिहल गइल बटे। जी हां भैया, 3 चीज आप सबके गाना में सुने के मिलता, देखे के मिलता, कि बहुत ही जबरदस्त बाटे भैया। कि 3 चीज एक ही गाना में, और वो भी फेवरेट आप सबके जो डायलॉग बाटे पवन सिंह के मूड बनता है जो पवन सिंह हूं बेटा, ई डायलॉग पर गाना बाती आप सबके बहुत ही पसंद आवत ही, काहे कि भैया बहुत ही ई डायलॉग फेमस भइले आप सबके पता बाटे। तो उहे डायलॉग पे गाना बाटे। तो ये ओवरऑल कहीं तो सब कुछ बहुत ही बेटर बाटे। गाना में अच्छा लोकेशन भी देहल गइल बाटे, मतलब गाना के जो आउटर व्यू बाटे उस बहुत ही जबरदस्त बाटे, हर चीज जबरदस्त करावल गइल बा। एक तरह से ओवरऑल देखा जाए तो गाना बहुत ही जबरदस्त बाटे। और वीडियो सॉन्ग के बहुत ही श्रोता पसंद भी कर रहल बड़ो, काफी ज्यादा लाइक भी दे रहल बड़ो। तो ये गाना में आप सबके सब कुछ मिली, हर एक चीज, डांस, डायलॉग, आवाज, गाना, रैप, बहुत कुछ भैया हर एक चीज आप सबके ये गाना में आप सबके देखे मिली, जो की बहुत ही बेहतरीन गाना आप सबके बीच आयल बटे। और ई पवन पुत्र के गाना, जो की पवन पुत्र फिल्म होली के शुभ अवसर पर आप सबके नजदीकी सिनेमा घर में रिलीज भी होके वाला बता, बतौर आप सबके सिनेमा घर में भी गाना देखे के मिली। और ई गाना भैया पहिल का पवन पुत्र के हुए जो की रिलीज भइल बा यूट्यूब पर। तो अगर आप सब देख ले बनी और आप सबके का कहना बा ये गाना के बारे में कमी बेसी आपन जरूर राय कमेंट बॉक्स में दी, आपन रिव्यू भी दी ये गाना के बारे में, आप सबके का ओपिनियन जरूर बताएं। चलते चलते वीडियो को लाइक करिए और ज्यादा से ज्यादा भैया शेयर करिए।